देखता बात में बात करता हूँ महादेव चेस्तो गाल बदो तू हलनी ता जालन के घणी बात तू थेनियो ने केरियो थेनियो ने दिसनिया गोलगप्पा वालो आते गोलगप्पा खावा दिसनिया पकड़ी दो मैं हल भले कुछ खाना भी नहीं दो मैं माता पार्वती जब महादेव माती दा साथ जा चोमा संध्या विरतन में की मानू बैठाने की आनंद लोगो पियो महादेव भोले बनारे चस चल घुमदा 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 ये लंगदा लंगदा चंदा जंगल में रास्तो दे संता दे को मथो नारे निकली गयो आके नारे निकलियो करियो त माता पार्वती री जो जे ये नहीं सैया खरी खे जे मन जो खे अरे ये फैसलो करना आयो कदिया गाल मां को बता देने नायल मां हिस्सा कयो थे एक सो मां देखाए एक सो पार्वती खाए एक सो मां भी खाई दस पार्वती पहचे मां घोट के यद नथी जादो ए नेर विच में अची वा भाई देर होलिया विच में जड़ी दसे आया ब्रह्मा वटे ब्रह्मा भी बैठो आनंद साज सदाए रे तो सब देता मां वटाया छाजे के फैसले ला अब आखिरो फैसलो बाबा हे नारे मृत्यु लोक का जो नारे तावट जे सोहा जे को फैसलो छाए पार्वती आ दुखान नथी दे फिर विष्णु भगवान ने लारे विष्णु भगवान जो ऐसो करे तू बुदा फैसलो बुदा ब्रह्मा जो फैसलो बुदो महादेव विष्णु भगवान के न्याय करे चे तुम जो फैसलो बुदो एने नारे ले जा हिस्सा कयो चा एक महादेव खाए एक ब्रह्मा खाए एक पार्वती खाए एक विष्णु भगवान खाए चार साकर माता पार्वती चौन की मां जा घर जे भाती के भी नथी वई देर सब गड़ दाती नारियल कह खेन दिदम महादेव दिल में चे नारियल छडाणो आनी खाराणो नी के बिना है जे वाणी छा कयो के यो नारियल तोखे हुई हर त मृत्यु लोक में को विशेष चुमनिया असा जो भगत था उन्हें दीदा देवता सब जोगी के रूप में बन गया जोगी चारा ही बन गया जोगी आती कर ने जब आश्रम में उन अक्षर देखो अरे ये तो सब देवताओं चियान जब देवताओं चियान तय करे दुले के पूछो भाई जी भाई ने या नारे ले जाए सा बराबर चार थींदा अरे ता सबे का पर मुझे एकरी गाल केरिया चोमा से जावे तल अज पूरा रात मां के कलस उठायो होयो बे में नारे लो खुटल होयो यो नारे कलस तेरो
मां पाणे प्रसाद सभिनी खे विराए ॾींदुमि तव्हां ख़्यालु न टुकड़ी टुकड़ी तव्हां ॾे मूंखे मां आहियां छाट में कथा ॾाढी वॾी आहे ही मां तव्हांखे किथे बि आहे इहा ॻाल्हि खे कथा जाम वॾी आहे माता पार्वती पिछाड़ी बि न छॾियो आहे सभु देवता 15 ॾींहं घुमिया आहिनि मृत्यु लोक में ऐं कीअं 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 काथे काथे जे माण्हुनि जा कम कया अथव नारियल खणी करे पिछाड़ियो नारियल इन जॻह ते नथो वञे जॻह ॿी आहे जेते वञे थो इन करे मां चवंदो आयो लाल जेको चवंदो झूलेलाल ओ आयो लाल ओ पल्ले वारो अरे सीर वारो अरे देखने वारो अरे गारो गारो अरे सभई चवारो झूलेलाल पल्ले वारो झूलेलाल जेको चवंदो झूलेलाल जाजीना मेरा बापू जेको चवंदो झूलेलाल ओम शिव ओम शिव भोला तुझे मैं रखा सवा आऊं जग में न जी सगंद से भोला तुझे मैं रखा सवा आऊं जग में न जी सगंद से आऊं जग में न जी सगंद से आऊं जग में न जी सगंद से भोला तुझे मैं रखा सवा आऊं जग में न जी सगंद से हाणे चवण जो मतिलबु छा आहे पहिरियों प्यार बि तुंहिंजो खपे ॿियो आनंद ॾे साईं पहिरियों प्यार बि तुंहिंजो खपे ॿियो आनंद ॾे साईं जियो याद हुजे हर हर जो चित चरणन लाई भोला तुझे मैं रखा सवा आऊं जग में न जी सगंद से भोला तुझे मैं रखा सवा आऊं जग में न जी सगंद से भोले खां सवाइ जग में जी न सघिबो कारण कहिड़ी ॻाल्हि आहे त महादेव सभ जो पावरफुल वारो आहे आहिनि ॿिया बि देवताऊं पर महादेव फटाफट वारो भॻवान चयो वेंदो आहे जंहिंखे चइबो आहे फटाफट मां ॻाइण बंदि कयो आहे तॾहिं झांझ अञा थो वञनि ॻाल्हाइण अञा थो वञे तंहिं करे मां मुंहिंजो कमु केतिरो हुयो मां हिन दादी गाड़ी वई हिते जेका वेठी हा मां हिन दादी खां 5 मिंट खाली वरिता भई माण्हू विहारे ॾिनोमांव शांति कराए ॾिनोमांव सो बराबरि मां तव्हांखे माण्हू विहारे ॾिना ॿियो आनंद ॾे साईं दिलो दर्शन ॾे हर हर चोथो चित चरणन लाई भोला तुझे मैं रखा सवा आऊं जग में न जी सगंद से गणेश लाल आऊं तुझे मैं रखते भोला तुझी दया खपे शंकर भोला तुझे मैं रखा सवा आऊं जग में न जी सगंद से भोला तुझे मैं रखा सवा आऊं जग में न जी बोल शंकर भगवान की जय शुरुआत कई थी मामा ऐं विच में ॾाढो आनंद अथव आनंद सां कलाकार अची विया आहिनि असांजा सभु संत महात्मा ब्राह्मण अची विया आहिनि ऐं केॾो आनंद रूप जो कमु आहे इहो सॼो कमु कंहिंजो आहे दादी रुकमणी देवीअ जो जेका साध संगत हिकु हिकु माण्हू गॾु करे वई आहे जो अॼु मेलो लॻो पियो आहे न त ॿ माण्हू बि गॾु करणु अॼुकल्ह जे ज़माने में तकलीफ़ आहे पर हुनजे सॾ सां
सब वेझा लगा पिया ॾिसो पहिरीं त मां चई तो थोरनि अंदाज में अॼु केतिरी आहे या इन जी मथो किरपा आहे मां त उन खे यादि पियो कंदो आहियां अरे भाई हुजनि जेके हीरा मेना लॻाए वञनि ऐं उन्हनि जे ॿारनि खे बि सुठी सम्झ भॻवान ॾे सुठा पढ़े सच जी राह ॾे त बेड़ो पार आहे सभई गॾिजी करे हिन परिवार खे सभई आशीर्वाद ॾेई वञो ऐं माता खां आशीर्वाद वठी बि वञो इन करे मां एतिरा अखर चई करे ऐं अॻियां जेको आहे मां जेके बि वेठा आहिनि मां दीपक वेड़ा खे जिते बि आवाज़ वेंदो